छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहां रे पंछी उड़थे। गाना ला आप मन कहाँ गाए रहे हो, ओला थोड़ा बताते हो? मैं हा खेत में गाए रहे हों, जब हमन खेती किसानी करे ल गे रहे ना, तो बासी खाए के बेरा हो रहिस हे तब गाए। हाँ। दीदी, आप मन से लुका लुहूं चेहरा ला, लागे झने। तो छत्तीसगढ़ के जम्मो संगवारी मन ला जय जोहार, राम राम, जय श्री राम। तो संगवारी हो, आज हमर बीच एक ऐसे शख्स हे जो अभी इंस्टाग्राम हो या फेसबुक या यूट्यूब में बहुत ही वायरल हे दीदी के गाना हा, जेला देख सकत हो, मालती निषाद दीदी हे। तो दीदी, सबसे पहले आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल में। जी, जय जोहार भैया, संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। दीदी, आप मन बताते हो, आप मन के गाना अभी बहुत ही वायरल होवत हे यूट्यूब में, इंस्टाग्राम में भी, मोर छइयां भुइयां करके गाना गाए हो आप, बहुत ही वायरल होवत हे, तो ओला थोड़ा सा गुनगुना दे दीदी। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहां रे, पंछी उड़थे अगास, करथे बिरछा म वास, धरती माए बिना दाना पानी पाबे कहां रे, तैं थिराबे कहां रे। दीदी, ये गाना ला आप मन कहाँ गाए रहे हो, ओला थोड़ा बताते हो? मैं हा खेत में गाए रहे हों, जब हमन खेती किसानी करे ल गे रहे ना, तो बासी खाए के बेरा हो रहिस हे तब गाए। हाँ। दीदी, आप मन से कब से हो इस क्षेत्र में, ओला बताते हो? मैं हा कलाकारी के क्षेत्र में बचपन से हों भैया, जब मैं हा स्कूली जीवन में रहे हों तब से। दीदी, आप मन ब्लॉग वीडियो भी शूट करता हो, ओला मैं भी देखता हूँ, आप मन के ब्लॉग बहुत ही अच्छा रहिथे। का कहना चाहते हो, ब्लॉग कब से चालू करे हो आप मन हा, कैसे सोचो कि ब्लॉग वीडियो बनाना चाहिए? आप मन तो इसे मानस मंडली में भी जाता हो, तो थोड़ा बता दो। मैं हा व्लॉग ला 2019 में शुरू करे रहे हवों, अउ बस एक ठो वीडियो देखे रहे हों, जेन मा महू ला लगिस हे कि अपन जीवन में जो भी होथे ओला संजो के रखा जाए, ऐसे वाला सोच के मैं हा व्लॉग चालू करे रहे हों। दीदी के वीडियो देखत रहे तो आज दीदी से मुलाकात हो गए हंडा मीटअप के उपलक्ष्य में, तो कल ये हंडा मीटअप करने वाला ला बहुत बहुत धन्यवाद। दीदी, आप मन हमर यूट्यूब चैनल के लेकर। संगवारी हो, आप मन हा भैया के यूट्यूब चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करहू। खाली हाथ झन भेजहू संगवारी हो, जब देखथो ना तो लाइक जरूर कर दूहू। दीदी, अभी हंडा फिल्म हाल में अवइया है, ओकर बारे में का कहना चाहते हो? हंडा फिल्म हा अवइया हवय, अउ जनता मन से यही आशा है कि ओमन भरपूर मया दुलार दिही। ओमी स्टाइल वो भैया अभी गाना गाए हे, मतलब लिखे हे, वो गीत ह बहुत ही वायरल होवत हे, वो गाना थोड़ा गुनगुना देते। हाँ। लुका लुहूं चेहरा ला, लागे झन कखरो नजरिया रे, तैं मोर मयारू मन मोहना, तैं मोर मयारू मन मोहना, तहीं मन के मन बसिया रे। जी, जी, बहुत बहुत धन्यवाद दीदी। ये रहिसे मालती निषाद जो हमारे बीच रहिसे। आप मन ला कैसे लगिसे गोठ बात करन ओला बताओ संगवारी हो, एखर बीच फुल इंटरव्यू आप मन के बीच लाबो के कोशिश करबो, तो ओकर ले धन्यवाद, जय जोहार। एक शॉर्ट वीडियो।